जोहार। जोहार। होरमारिन मेंदरा लक्की रई। एकासे रअदर, बग्गे देरी तो मला मंजा। मेंदरा लक्की रई की मला हरो? निकिर ऑनलाइन रअदर की मला? बाचका रहचकन माखा बग्गे क्लास ननोन, अरा बरना नू एंगा गे जरा सा देरी मनो। एन्ने लेखन कत्था एन बाचका रहचकन। पहें देरी तो मंजा केरा, मन्ना तो रहचा दिम। चंद्रमणि केरकेट्टा, जोहार सर, जोहार। मेंदरा लक्की रई की मला? तेंगा इदिन, चाड़ से तेंगा। हेलो। मेंदरी की मला मेंदरी? एंगा तो लग्गी होरमर गे मेंदरा लग्गी। हेलो। लेगे अन्ती इन्ना ता जे टीप रई, इदिन ओरे ननोन। लेगे अन्ती जेत्ता अंड़सका रअदर होरमारिन जोहार, मुजरा नन्दन, ओलगदन, अरा होरमारिन दौ बाखदन, धैन बाखदन, होरमारिन कि नीम एंग्है असरा एरकर। बाचका रहचकन कि 9 बजे एन, 9:30 बजे बरोन एन। पहें एंगा लग्गा लग्गिया कि जरा सा एन तीरोन एन, देरी मनो एंगा गे। एन्देरगे के एंगा गे डॉक्टर सुन काना रहचा, ख़ने दागे बरना बेड़ा नू जरा सा देरी मंजा दिम केरा। तो इन्ना ता टीप ओरे ननोन, इन्ना ता टीप जे रई अदिगी नामे रई चोन्हा नना। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस सै डॉक्टर निर्मल मिंज झरिया। अख़ा लक्कादर? चंद्रमणि केरकेट्टा बई के जी सर मेंदरा लक्की रई। कोड़े कत्था रई। तो एन्ने लेखन बाचका हूँ रहचकन कि बरना नू देरी मनो, खैर, मना लक्की रई, बग्गे गाड़ी मल लग्गिया। अरा हुरमी ती इम्पोर्टेंट जे कत्था रहचा, इन्ना और ओन्टा खीरी तेंगना रहचा, आ खीरी इन्ना मला नना लक्कादन। पहें नेला, नेला हूँ एंगा ओन गुसन काना रई, तो ई कत्था बओन कि नेला उल्ला बेड़ा ता जितना एंगा क्लास रई, अरा बाचका रहचकन कि प्रैक्टिस सेट नन्तोन से नेला एन पैरी बक्की नन्ता पोल्लोन। नेला एंगा पाही काना रई, ख़ने नेला पोल्लोन मना, नेला पैरी बेड़ा ता हुरमी लाइव क्लास मना पोल्लो, नेला माख़ा बक्की क्लास एन होओन एन। ठीक रई? तो अन्ने लेखा कत्था अक्कुन, अगु कत्था, अगु आदम कत्था नन्दर। तो इन्ना ता खीरी यानी टीप जे रई, डंडी रई, कत्था डंडी रई, कत्था डंडी गही नामे रई चोन्हा नना, अरा ईस गही टूड़ुस तलदस डॉक्टर निर्मल मिंज झरिया। ई निर्मल मिंज, आ निर्मल मिंज नी रअदस, नेकन होरमर हनी बाबा निर्मल मिंज हूँ बअनर। अरा ईस गही जे ई रहना जे रई, कुन्दरना जे मंजकी रई, आद गुमला जिला नू मंजकी रई। जोही मिंज अंड़सकी रई, जोहार बआ लक्की रई, जोहार। अरा डॉक्टर निर्मल मिंजस गही कुन्दरना गुमला जिला नू जे बरवे राजी रई, अइय्या नू आंवड़ा टोला पद्दा जे रई असानी मंजकी रई। पहें ईस गही कुन्दरना जे रई, आद 11 फरवरी 1927 ईस्वी चान नू मंजकी रई। ठीक रई। ई निर्मल मिंजस जे रअदस आस ढेर बग्गे बचना टूड़ना लेखा नंजकादस। अरा ईस गही दिम प्रयास ती गोस्सनर कॉलेज नू कुँड़ुख़ बचताना ओरे मंजकी रई। हुरमी ती मुन्द अगुवास ईसिंग रअदस कुँड़ुख़ नू बचताना नू। तो लेगे आस गही दिम टूड़का जे खीरी डंडी रई, कत्थ डंडी रई, अदिन इदी ननोत। ईस तंग्है कत्थडंडी नू जे तेंगकादस, आ कत्थडंडी गही जे, यानी बांगदत नाम ये एन्देर बअनर, ओत्था बक बअना कत्था मंजा केरा कि एका बक गही समझ नू मल बरआ लगी रअने लेखा, ओन्टा ओन्टा दिम बअदन मनवर मने आलर जातियर, ठीक रई। अरा थहर मने अख़अर, अरे सॉरी, इधर नी मला, चोन्हा नन्ना ता रहचा, परिबा मने परिवार नाता एन्ने लेखा कत्था रहचा। छम्हे ती मुन्दभारे ती इदिक अर्थ मनी काली। धारे अम्म मनी काली। बही अम्म ख़ेस गही काना बरना जे रई अदिन बही बाचका रअनर। अरा बरगी दोकहा एख़ा चेंप उल्ला ता सहे। तो ईस तंग्है टीप नू बाचकादस, ई टीपन एरोत। जे निर्मल मिंज रअदस, बबस अदिन निर्मल मिंज, आस तंग्है टीप नू तेंगा लक्कादस, तेंगका रअदस, उर्मी ती। अयंग ख़द्दन चोन्हा ननी, बंगस अयंग चोन्हा नन्दस, भईस बहिनन चोन्हा नन्दस, एड़पा नू चोन्हा नंज नखरनर। ई टीप नू तेंगा लक्कादस, चोन्हा गे कत्था बादस, चोन्हा नन्ना गे कत्था बआ लक्कादस, तो चोन्हा ने ननी, तो चोन्हा ने ननी, एड़पा नू जे रअनर आर चोन्हा नन्नर। तो आस तेंगा ने ने रअनर एड़पा नू, एड़पा नू अयंग रई, बंगस रअदस, भईस रअनर, भईस रअदस, बहिन रअनर। तो होरमर जे रअनर, तंग्हा तंग्हा घोख अरा तंग्हा तंग्हा नलख ती दिम होरमर चोन्हा नन्नर। अयंग चोन्हा, बबस चोन्हा, अरा भई बहिनर गे चोन्हा, आर चोन्हा ती दिम एरका कुद्दनर। एन्ने लेखा मला, भया बहिन गर हूँ होरमी ती बग्गे लड़ना झगड़नर। अरा बबस हूँ रअदस, आस हूँ लौदस, अरा आयो हूँ लोई। पहें दुलार ने ननी, होरमर तंग्हा तंग्हा उसन होरमर आयो, अयंग जे रई, आद ख़द्दासिन चोन्हा ननी, दुलार उठी ननी, दुलार एकासे ननी, चोन्हा ती ननी। हाय एंगदस, ने बी, अयंग बी। अरा ख़द्दस गे एन्दरा हिके मनी कालो होले, अयंग गही जे जिया रई, आद चींख़ी। बंगस गे हूँ एन्ने नलख रई, बंगस एरका कुद्ददस ख़द्दसिन। अरा ख़द्दस गे घोखदस कि ख़द्दस एंग्है एकासे कोड़े रआ नेका। इन्ना दिम मला, बरना उल्ला नू हूँ कोड़े ती रआ नेका। एन्ने लेखा आस घोखदस अरा नलख नन्दस। बंगस जे रअदस आस कमवादस दरा ख़द्दर गे चीदस, एन्दरा ढिबा कौड़ी कि ख़ेंदा ओंगा नीम अरा रआ कोड़े ती। ओना मोख़ा गे ने जुटवी आद नलख बंगस गे रई। भई बहिनर नू होरमर एरका कुद्दनर, पाकका कुद्दनर। ने कोहाँ मन्नर आर सन्नीरिन पाकका कुद्दनर। अला दुलार नन्नर। निकिर लौर होले आस इजोस कलस, अरे नीन इंगड़िन लौय नी, एकासे लौय चे नीन। अन्ने लेखा कत्था ने ननी, भईस नन्दस। अरा दीदी जे रई, बहिन जे रई, आद हूँ एरका कुद्दी। एन्दरा एंकी मनो अदी उसन ओना मोख़ा गे, होले जरा सा नुड़ो दरा इयो कि हाय एंगड़ेस हूँ चीना रई, अरा एन्ददस हूँ चीना रई, एन्ने लेखा ननी। अरा एका एका बेड़ा नू भाई बहनर हूँ लड़नर हूँ, ठीक रई। अरा आद लड़ाई हूँ मंजा गा चोन्हा ती। अरा एरो निकिर संगियर रअनर आर निकिर लवा मल टका, लवा मल चो, लेकिन तान लौ। दीदी जे रओ, आद लौई, एन्देर गे लौई, कि भाई नीन अत्रा एन्देर केरका नी, चोतोर नू एन्देर कोरचका नी, लौई। नीन बी खेती तेरबे केरा, नीन हनी पखना मइय्याँ अमा अरगा, अजगो ते खतरे काले, खतरका केरका नीन लौ एन्देर पिटुन चोन, एन्ने लेखा कत्था बी, हैं? तो अदने चोन्हा ती कत्था बी। ठीक रई, एन्ने लेखा दिम कत्था ईस तेंगका कुद्दका रअदस। टुडुस तंग्है बक नू फिर बादस, परिबा नू चोन्हा नंज नखरआ, एड़पा एड़पा ती परिबा मनी, छेम्हे ती एड़पन तारिंग परिबा बा, एन्नेम खोड़हन तंग्हा अख़ा। ईस जे टुडुस रअदस, आस बादस, परिबा मतलब परिवार, जे नम्है नाता गोता ता आलर रअनर, आर ती दिम मिली जुली के ओन्टा परिवार, एका अदिन हनी परिवार हूँ बअनर, हिंदी और अंग्रेजी नू फैमिली हूँ बअनर। ईद नेखा ती बनी। परिवार नू मनी ने अयंग, बंग, दीदी, ददा, एन्ने नाता कुटुम ता आलर जे संगी ओन गुसन मन्नर, दरा आर ती इदिन परिवार मनी। ख़ने ईस बआ लक्कादस कि एरा परिवार नू जेत्ता रअदर नीम होरमर चोन्हा नंजका कुद्दा। ओन संगे रआ, कैरारा गुट्ठी अमा, लड़ा झगड़ा अमा नना। होन्ने लेखा नन्ने होले ओन्टा एड़पा नू आला भंग भुचुर मंजका कुद्दोर। एड़पा नू रअनर तो होरमा, पहें ओन्टा कोड़ा कोड़ा धरचका रओर, एन्ने लेखा नलख मला। ओन गुसन रओर होले, ओन एरका कुद्दोर, दौ ती कछनखरो गुट्ठी, अरा चोन्हा गुट्ठी ननोर, होले फिक्र हूँ ननोर एक दूसरे की। ते एन्ने लेखा परिबा नू चोन्हा नंज नखरा, एड़पा एड़पा ती परिबा मनी। एड़पा एड़पा नू नी, एड़पा एड़पा नू जे आलर ठेरन, एड़पा ता आलर रअनर, अदी ती नी, इदा परिवार मनी, त नाता गोतर ता हेद्दे ओन गुसन रअनर। छेम्हन ती एड़पा परिबा बा। बालकस एड़पा ता जे आलर रअनर, आर ती इदिन होरमर गही अगवारना नलख मनी। एन्नेम ख़ोंड़हान तंगआ अख़ा। ख़ोंड़हा नू जे रई एन्नेम लेखा दी नलख मन्ना चाही कि ख़ोंड़हा नू जेत्ता रऊ अबो रअनर होरमर तंगआ तंगआ एड़पा ता आलर संगे चोन्हा ननोर अरा ओन गुसन रओर। एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस तंगआ घोख ती बआ बेद्ददस। बअदस टूड़ुस, ख़ोंड़हा नू ओन्टा ख़ेंस मूली तली, एड़पा एड़पा नू कोरना उरखना तली, ख़द्द ख़र्रा चीना ख़ट्टना तली, डहरे बाटे नू काना बरना तली। टूड़ुस तंगआ टीप ती बअदस कि ख़ोंड़हा नू जे आलर रअनर, आर गे मझी नू ओन्टा ख़ेंसो दिम रई। एकासे रई ख़ेंसो? एड़पा नू जे रअनर, अज्जोस अज्जी गही जे ख़ेंसो रहचा, आद बबस कका ताची गरगे नू बरचा। अरा बंगस अरा अयंग गही ख़ेंसो मिसरा दरा आद नम्है ख़ेंसो नू बरचकी रई। ते इदी ती कत्था मनी कि ख़ोंड़हा नू जे एड़पा नू जे रअनर गुट्ठी होरमर गे ओन्टा ख़ेंसो। एन्ने लेखा दिम जे गोतरर गोतरर रअनर ईर गे हूँ पच्चा परिया, पच्चा परिया बाते काले, बाते काले, बाते काले। होले होरमा कुँड़ुख़र गे ओन्टा ख़ेंसो रहचा। धर्मेस दिम रहचस आस जे होरमारिन हनी गोत्र खट्टियस दरा तेंगियस, दरा अन्ने लेखा दिम ओन्टा आलर ती ढेर बग्गे 100 गोटर आलर गुट्ठी मंजर, अन्ने लेखा दिम ईद जे रई होरमर गे नू ओन्टा ख़ेंसो दिम रई। अरा ई ख़ेंसो जे रई खटरते खटरते दिम बरचकी रई। ख़ने दिम बालकस एड़पा एड़पा नू कोरना उरखना तली। ईद एन्दरा रई कि एड़पा एड़पा ता दिम आलर रअनर अरा एड़पा ता आलर दिम एड़पा नू कानर बरनर, ओक्कनर इलनर, नखरनर, कछनखरनर गुट्ठी। रअना एकसन नू रआ, रई ते एकसन रई, एड़पा नू दिम मल रई। एड़पा ती काले फिर एड़पा ती दिम एड़पा नू दिम बरई। एड़पा ती दिम उरखना दरा काना रई, अरा किर्रना दरा हूँ एड़पा नू दिम बरना रई। एन्ने लेखा कत्था मनी, एका एन्देरगे मनी, एन्देरगे कि आद एंग्है एड़पा रई। बअना दरा आलर किर्रनर। ख़द्द ख़र्रा चीना ख़ट्टना तली। जे हनी ओन्ना मोख़ना जे रई, बीग गुट्ठी मंडी गुट्ठी जे मनी बिया लक्की रई, या एन्दरा की ख़ंजपा बरआ लक्की रई, या तीनी बरआ लक्की रई, या एन्दरा की हूँ बरचा केरा, त आद एड़पा नू बरई दरा, एड़पा नू बरई दरा होरमर गही ख़ट्टना मनी, होरमर ख़ट्टतारई। आ नेखा होरमी ती मुन्द ख़ट्टदत ख़द्द ख़र्रर गही। तो होरमर गे चीना मनी। तो ईद नेखा सुना ख़ट्टनर गुट्ठी। अरा जे ख़ंजपा बरचा केरा, ख़ंजपा बरचा होले नेखा चीना ती ओरे ना, ख़द्द ख़र्रर गे चीता ती गुट्ठी। आद हूँ नेकन एड़पा ता आलर गे दिम। तो ईद एकासे मनी, एड़पा ता आलर रअनर एन्ने लेखा। ख़ेंदा दरा नन्नर गे तो मल ख़ट्टदत। एड़पा ता आलर ख़ट्टदत। एड़पा ता आलर गे जोक बछरी काले अर निकर मंजर, होले आर गे ख़ट्टना मनी। तो डहरे बाटे नू काना बरना तली। ईस तेंगा लक्कादस कि एकादी इदी एड़पा ता जे डहरे रई, एड़पा ती उरखना अरा एड़पा ती एड़पा नू किर्रना, ई जे काना गे डहरे रई, ईद एकसन रई, एड़पा गे मुन्धारे नू रई, ते एड़पा दिम काला बरआ गे दिम ईद डहरे रई। एन्ने लेखा कत्था बअदस कि भाई एड़पा खोड़हा नू होरमर रअनर, खोड़हा नू रअदरा, एड़पा नू दिम रअना रई, एड़पा नू किरना रई, उज्जना बिज्जना होरमर एड़पा नू दिम नन्नर, अरा एन्दरा की बरई होले अदिन खट्टदत, ओन्दत, अरा मोख़दत। एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस बाचका रअदस। ठीक रई? तो अक्कुन तेंगा लक्कादस। ख़ेंसो मनवर गही ओन्टा रई, मनवर नीम ओन्टा बई, मनवर नीम ओन्टम बई, औंगेम खोड़हन चोन्हा रई, औंगेम ओर्मर गे चोन्हा चिई। एरा ई कत्थन बअदस, टूड़ुस तेंगा बेद्दालस, सिद्ध नना लक्का रअदस कि एरा आलर गही नू ओन्टे ख़ेंसो रई। होरमर आलर रअदत, ख़ने जो आलर लेखा रअदत ना। ख़ेंसो मनवर गही ओन्टे रई, नम्है गुसन जित्ता आलर रअनर, होरमर गे नाम खंडोत, होरमर ख़ेंसो ओन्टे मिथरो, अरा ओन्टे मनी। अरा इदिन इदिन बअनर हूँ आलर, अक्कुन तो वैज्ञानिकर बअनर DNA, DNA structure. जे ओन्टा जतियर गे आलर रअनर होले आर गे नू ओन्टम DNA गे स्ट्रक्चर मनी। अदी ती इदिन अख़तारी काली कि ईद ओन्टा जतियर रअनर। तो अदिन बअदस ई एनु बआ लक्कादस ईस कि जित्ता आलर रअनर, आलर गे होरमर गे ओन्टा ख़ेंसो रई भाई, अड्डो गुट्ठी गे ख़ेंसो जुदा मनी, अरा आलर गे ख़ेंसो जुदा रई। तो इदिन बआ लक्का मनवर नीम ओन्टम बई। तो आलर जे रअदत होरमर गे ओन्टे लेखा दिम बई रई। अरा नमा जे कुँड़ुख़र रअनर, कुँड़ुख़र गे बई एरना ती इदी कस चिन्हारनर कालनर कि फलनस जे रअदस ईस कुँड़ुख़स मनोस। एन्देरगे कि कुँड़ुख़र गे जे बई मुई रई ओन्टेम लेखा दिम मनी। जरा जरा सा फरक मनी, निके हल जो कहने पेंडरे मनोर, निकिर मोख़ारो मनोर, पहें एरना ती हूँ अख़तारी काली कि ने कुँड़ुख़र रअनर, अरा ने खटवर रअनर। खटवर नम्है मझी नू इन्दिम बढ़िया से रओर कालोर, ओक्कोर इलोर कालोर, अन्नु एरे दरा दिम ख़ेक्खा काली कि हाँ, ईर खटवर रअनर। ख़नेम बआ लक्कादस, टूड़ुस बाचकादस, औंगे खोड़हन चोन्हा रई, औंगेम ओर्मर गे चोन्हा चिई। ई करने दिम रई कि होरमर गे नू खोड़हा नू चोन्हा मनी काली होरमर गे नू, और होरमर गे चोन्हा ख़क्खरई। एन्ने लेखा ईस टूड़ुस तंगआ बक नू, टीप नू तेंगा लक्कादस। फिर ई कत्था, ख़ेंसो नुम चोन्हा धारे बही, अदिन बग्गे चाड़ा पुल्ली। ख़ेंसो हुरमी मनवर नू बही, औंगेम चोन्हा हुरमिन लही। ई टीप नू टूड़ुस जे रअदस, आस तेंगा बेद्दकादस। एन्देर तेंगा बेद्ददस कि ख़ेंसो नू जे रई चोन्हा धारे बही, कत्था एक मंजा केरा, ई ख़ेंसो ओन्टम रई ख़ने जितो होरमर गे नू चोन्हा मनी काली। ई कत्था हूँ एन्ने लेखा हूँ मनी कि कुँड़ुख़र, कुँड़ुख़रिन दिम एरना दरा रिझरनर। नन्नर एन्देर मले रिझरनर। एन्देरगे कि कुँड़ुख़र नू दिम ओन्टे कुना ख़ेंसो रई। ख़ने दो चुंबक चुंबकन धरी। हैं? ख़ज्ज नू ख़ज्ज दिम मिसरी काली। एन्ने लेखा कत्था मनी। ख़नेम बअदस अदी गे बग्गे चाड़ा पुल्ली, ख़ेंसो हुरमी मनवर नू बही, औंगेम चोन्हा हुरमिन लाही। तो एन्ने लेखा कत्था रई, बआ लक्कादस कि भाई होरमा ख़ने इदा आलर जे रअनर आर गे नू ओन्टे लेखा दिम ख़ेंसो रई, ख़ने होरमर जे रई, होरमर गे नू चोन्हा मनी काली। एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस बआ बेद्दकादस। ख़ने दिम बअदस ईस, टूड़ुस बअदस। बरा एरा झारखंडी खोड़हन, कुँड़ुख़ मुंडा खड़िया हो संथालन, कुड़माली खोरठा नागपुरिया सदान, ओन्टे परिबा एन रहचकन। ईस इय्या नू तेंगा लक्कादस, ई झारखंड ता नी कत्था रई, झारखंड आंदोलन कत्था बआ लक्कादस इय्या नू कि एरा जे नम्है झारखंड ता रउआ रअदत ना, झारखंड ता आलर रअदत, होरमर ओन्टा परिवार गे आलर रअदत, ओन्टा खोड़हा ता आलर रअदत, एन्देरगे कि नम्है ओक्कना एल्लना जे रई ओन गुसन मना लक्की रई, अरा ओन लेखा रई रआ लक्कादत, अरा नाम ओन्टा परिवार ता दिम आलर रअदत। ईद कत्था बआ लक्कादस, जरा बृहत मात्रा नू कत्था बआ लक्कादस, एकासे आल आलर ती यानी परिवार मनी, अरा परिवार परिवार मेसा के ओन्टा पद्दा मनी, ओन्टा पद्दा पद्दा मिला के दी पंचायत मनी काली, फिर पंचायत मेसादरा दी फिर ब्लॉक मनी काली, ब्लॉक मेसादरा जिला मनी काली, जिला मेसादरा ओन्टा राजी मनी काली। ईद राजी एन्दर मंजा केरा, ईद नम्है झारखंड राजी मंजा केरा। ती झारखंड राजी ता दी कत्था तेंगा लक्कदस, ख़ने बस बरा एरा झारखंडी ख़ोंड़हान। झारखंडी ख़ोंड़हान बाद कत्था बअना ती एन्दर मनी काली कि झारखंड राजी नू रु आबोर जेत्ता रअनर कुँड़ुख़र अरा खटवर या बआ ओंगदत आदिवासी। तो आदिवासी नू ने ने रअनर भैया कुँड़ुख़र नू जे कोहाँ कोहाँ रअनर, अइय्या नू एरा गे तो इसन हनी झारखंड नू 32 गो जनजाति रई। पहें आदिवासी बत्ती आदिवासी नू हुरमी तो कोहाँ कोहाँ बग्गे रु आबोर ने रअनर, कुँड़ुख़र रअनर, मुंडा रअनर, खड़िया रअनर, हो रअनर, संथाल रअनर। अरा खटवर नू जे रअनर, उठे ने नमा मझी नमा लेखा रअनर, अइय्या ने ने रअनर, कुरमाली, खोरठा, नागपुरी, सदाना रअनर। एन्ने लेखा कत्था रई, ती ई कत्था बुआ आबोर रई कत्था रई, कुरमाली बुआ आबोर रअनर, खोरठा नखुर आबोर रअनर, नागपुरी नखुर रअनर, सदाना रअनर, ई सदाना रअनर, इरिन नाम ओन संगे रु आबोत बअदत, इदिन नाम सदानारिन नाम जुदा मल बअदत, बअदत के मला सदानर हूँ नमा संगे संगे दिम रअनर, नमा पद्दा नू हूँ रअनर, अरा शहर नू हूँ रअनर। ती इबड़ा ने रअनर, इबड़ा आदिवासी अरा सदानर मिली के दिम ओन्टा परिवार मनी काली। ती परिवार ई जे कत्था रई, ईद कोहाँ लेवल की कत्था रई, ईद हनी ती ईद राज्य स्तर की कत्था मना लक्की रई, ती इदिन मिली के दिम ओन्टा नाम राज्य कमोत। एन्ने हूँ एरा कि एकसन एरोत होले अक्कुन ता बेड़ा नू नीदी कुँड़ुख़र ती दिम एकअम नलख या एकअम पद्दा मल मना ओंगा लक्की रई, या बआ ओंगदत के ओन्टा जिला मल मना ओंगा लक्की रई, या फिर बआ ओंगदत राज्य मना पोल्ली, ओन्टा जतियर ती दिम ओन्टा राज्य मना पोल्ला लक्की रई अक्कुन ता राजी नू। एन्देरगे कि होरमर गे नलख जुदम जुदम रई, होरमर ओन्टे लेखा दिम आलर ओन्टा रोजगार दिम ननोर होले राजी पार्टी मला चलरो। एन्ने लेखा कत्था होरमारिन मिली जुली के दिम रआ लग्गो। एन्ने लेखा कत्था ईस बआ लक्कदस। बअदस टूड़ुस कि झारखंड ता मन्न मास परता टोड़ंग, खाड़ खोसरा खोप्पा लड़ंग, टोंका अखड़ा अड़ंग बड़ंग, चोन्हा नंज नखरी संग। ईस कत्था बअदस कि झारखंड नू आलर दिम मला चोन्हा नन्नर, जमा जेत्ता इसन रअनर उठी, जेत्ता आलर उठी रअनर, होरमर हूँ तंगआ तंगआ संगे होरमर चोन्हा ती दिम रअनर, होरमर मिली जुली के दिम रअनर। ई मिली जुली के रअना लेखा नलख जे रई, ईद आलर गे मझी नू मला, ईद परता मन टोड़ंग नू हूँ रई। ईस एकस कत्था तेंगा लक्कदस, ईस एन्ने लेखा कत्था बआ बेद्दा लक्का रअदस टूड़ुस, एन्देरगे कि झारखंड राजी नू नन्ना नन्ना मन्न मास रई। अरा इदी संगे संगे परता गुट्ठी हूँ रई, एकसन नीम मेच्छा परता रई, एकसन सन्नी परता रई, कोहाँ परता रई, एकसन पाट रई, ते एकसन टोड़ंग रई, ते एकसन गड्डी रई, ते एकसन डिप्पा रई, एकसन खाड़ रई, ते एकसन खोसरा रई, ते एन्दरा रई, इबड़ा सब रई, उर्मी उठी तो ओनी गुसन रई, मला, अरा रआ लक्की रई संगे संगे। एन्ने लेखा मला कि खाड़ बाचा के भाई, एन अक्कुन मला कट्टा चिओन निंगा, नीन अतरंग रआ। एन्ने लेखा हूँ कत्था मा मना लक्की रई। मन्न हूँ उज्जा लक्की रई, तो अक्कुन सरई मन्न हूँ उज्जा लक्की रई, ता संगे संगे आरो मन्न हूँ रई, तो अबड़ा सब हूँ एरा लक्की रई। टटखा मन्न हूँ रई, कींदा मन्न हूँ रई, तो इबड़ा सब ने एरा लक्की रई, तो मन्न मास एरा लक्की रई, अरा ईद उर्मी उज्जा गुट्ठी हूँ लक्की रई। एकअम पतड़ा तरा कालोत, अरा जंगल तरा कालोत, होले एन्ने लेखा मला कि ओन्टे मन्न दिम रई निदी। एन्ने लेखा मल्ला, एकअम एकअम राजी नू मनी काली, एकसन काले होले असन ओन्टे दिम मन्ने ढेर बग्गे मनो, नन्ना मन्न मल्ला, पहें एन्ने लेखा नम्है झारखंड नू मल्ला। सन्नी कोहाँ हुरमी लेखा दिम मन्न रई, अरा हुरमी ओन संगे उज्जी। अरा एरदत चेंप पुंजी उठी होले एरके नन्ना नन्ना रंग रिटा गे मन्न मास कुन्दो कालो। एन्ने लेखा कत्था मनी। एन्देरगे मनी एन्ने लेखा, एन्देरगे हुरमी चोन्हा ननी, अरा होरमारिन इसन उज्जा ची। इदिन कत्था इय्या नू रई। अच्छा। आस बअदस टूड़ुस तंग्है बक नू बआ लक्कदस। अम्बा अरबा नखरानी, एम उल्ला मला बुझुर नखरनर ओर्मारिन। बरियर बरओर पेसोर मोख़ोरिन, राना मलकन होर चीपोरिन। ईस टूड़ुस बआ बेद्दा लक्कदस कि अम्बा अरबा नखरा नीम। ईस टूड़ुस बआ अरबा नखरना कत्था मंजा केरा एन्दरा कि निकिर ख़ाड़ना दरा कत्था ठे बअना कि ईस सन्नी आलस रअदलदस, ई संगे अमा ओक्का इला, ई संगे अमा एरा, नन्नस नन्ना जतिया, सन्नी जतिया सदस, तो नन्नस कोहाँ जतिया सदस। एन्ने लेखा कत्था इसन मल्ला। अरा हेड़सा पोटगा ती जे आलर जे रानर उठी, मलदव नलख नन्ना चिअना, एन्ने लेखा कत्था मल नना पदस। अरे निकिर पड़दा खप्पा लक्कानर, निकिर सुन हनी खुर्जी बग्गा मना लक्की तो मना चिआ। कोड़े कत्था रई, आस तंग्हा नलख नना नना खुर्जी जुटवाचकदस, अन्ने नमा गे हूँ हनी खुर्जी जुटवाना रई, पहें निकिर खत्ताना गे नलख मल नन्ना रई, माने निकिर गे नुकसान मल नन्ना रई। निकिर एरनर के भाई निकिर खूब बढ़िया आर गे हनी पैदावार मना लक्की रई, फसल उठी बढ़िया मंजा, तो निकिर केरा दरा हनी असन फसल नू हनी नुकसान नंजा चिच्चर, या तो चिच्ची दक चिच्चर, या निकिर गड़ी ख़ेंदे तो भाई लौचदस हिस्सा खोटिया चिच्चर। तो निकिर संगे कोनो बात गे मल बात गे कि ख़ल्ले निंग्है हनी बग्गा मना, बग्गा चली किरकिर निंग्है तरा मला एन्ने लेखा, अन्ने लेखा कत्था मन्ना ती। इबड़ा सब कत्था मन्ना ती एन्दरा मनी काली, हिंसगा पोटगा मन्ना ती मनी काली ईद कि आलर जे रई नेखा मेद्दो नू हिंसगा पोटगा कोरही काली, आर हुरमी बेड़ा नू नन्नारिन अरबा बेद्दनर। अरबा बेद्दनर मतलब खत्ता बेद्दनर, आर गे नुकसान नना बेद्दनर। तो निंग्है घोख नू मान ले एन निकिर नना लक्कादन, कि निकिर गे हिसगा पुटगा नना लक्कादन, होले एन्दर मनो कालो, एंग्है घोख हुरमी बेड़ा नू मेद्दो एंग्है इदिन घोखो कि एकस एन आलस गे एन नुकसान ननोन। जब एन्ने लेखा कत्था घोखोन, होले एंग्है पड़दना गे, अरा एंग्है एकस एन पड़दोन, एन अरा एकस एन धन खुर्जी जुटवोन, कमवोन, एन्ने लेखा नलख एकाबरी ननोन, एन एकाबरी खटोन। एन्ने लेखा तो मना पोल्लो। ख़ने अदिन बअदस कि या तो नीन दव नलख नला, या दव नलख मल नने, होले तो फिर एन्दरा हूँ नना पोल्लो तो नीन असानी ती रई काले। पहें नीन मलदव नलख नने, नन्नर संग नीन लड़चका कुद्दे अरबा नखरे, होले नीन इकलाइन की हूँ दव नलख नना दिम पोल्ले। ख़ने इबड़ा सब कत्था अम्बा चिआ, निकिर मलदव नलख मल नन्ना रई, निकिर अरबा नखरना मला रई, निकिर खत्ताना मल रई, निकिर नुकसान मल नन्ना रई, नीन तंग्हा तंग्हा घोखा नीन घोखआ। अरा एन्ने लेखा नने होले नीन उजगारे काले। तो इदिन बअदस कि इबड़ा सब अम्बा, अक्कुन ढेर बग्गे मंजा केरा, एन्ने लेखा नीन नने होले ए उल्ला तक नीन रई। तो एन्ने लेखा अम्बा नना। अरा बअदस बरियार बरओर पेसोर मोख़ोर दिम। जे बेरिया रानर, आर तो बरओर आर, ना राजी तर बरओर आर, बरओर नीन लड़ाई गुट्ठी हनी नने इबड़ा सा नने होले आर बरओर, आर निंग्है खर्जी खुर्जी रई अदिन पेसोर दरा बोंगोर कालोर, आर मोख़ोर लेहोर। आर एरना एकासे हनी एड़ बंदरा गे कत्था मना लक्की रई कि एड़ बंदरा जे रई, एड़ो बंदरा जे रहचा, अदिन हनी लड़चका कुद्दा लगिया कि भई, मतलब बेरखा गे रई, एड़ो बेरखा गे कत्था रहचा, अदिन हनी लड़चका कुद्दा लगिया कि मला ई असमा एंगा मनो, मला एंगा गे खटरा लक्कादन, मला निंग्हा सुम बग्गे कालो, निंग्हा सुम बग्गे कालो। तो ओन्टा बंदरा बरचा, अरा तराजू होच्चा, अदरा ओन्टा असमन पलके चिच्चा, अरा दोनों पक्खे जे रई उइया चिच्चा। अच्छा, पलरा नू उइया चिच्चा, अदरा नपा लक्की रई। तो नपना ती एरना ती लगी कि हाँ भाई, ओन्टस गे हनी बग्गे चइल केरा, हनी बस का आस गे नू बग्गे चइल केरा। तो अइया तो जरा सा छुटी कुना असमा हनी किंची चिआ, किंची दरा मोख़ी लुही। फिर नन्नस दूसर बअदस कि मला आस रअदस, आस गे नू हनी बग्गे चइल केरा। फिर आस गे नू बंदरा एन्देर ननी जरा सा किंची असमा अरा मोख़ी लुही। एन्ने नन्ते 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 असमा सन्नी मनते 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 एकदम ढेर सन्नी मनी काली, छुटी कुना मनी काली, ख़ने बअदस कि भाई इबग्गे असमा नीन एन्देर नने नीन। ए तो बढ़िया रई तो बद्दे टी छुटी कुना असमा होंदे एन्देर ननोन। कला नीन लेहो तो फिर अब बंदरा मोख़ी लुही। तो एन्ने लेखा जे बेरखा जे तंग्हा तंग्हा नू लड़ी गुट्ठी होले एन्दरा मनी कि बेरखा गे मल करी, अदी गे फायदा मनी काली बंदरा गे। अन्ने लेखा दिम टूड़ुस इसन बआ बेद्दस कि कुँड़ुख़र, कुँड़ुख़र जे रअदर नीम आपस नू जे तम्हा तम्हा नू नीम अमा लड़ा, अमा अरबा नखरा। ठीक रई? नीम कोड़े ती एरा, दव ती एरा, एकासे उपजा मना केरा अदिन खटरा नखरा ओना मोख़ा दरा उज्जा। अदिन बअदस राना मलकन होर चिपोरिन। ठीक रई? अक्कुन आ कत्था रई अक्कुन इसन बआ लगदत। बादस टीप नू टूड़ुस बादस, लूर धरा बेड़ा घड़िन अख़ा। उर्मी उल्ला जेठे चमचम मलका, जेठे एख़ नू मानिम बदलरआ, मल दौ परिया दौ नू पसरआ। तो ई कत्था बआ लगदस पसरारा। ईस बआ लगदस एरा टूड़ुस बादस कि लूरन धरा। लूर धरना की कत्था एकासे मंजा केरा? लूर धरना की कत्था मंजा केरा कि लूर जे रई नीन अख़ा कि एकासे कमवानर, एकासे नलख नन्ना चाही। नीन खेती पाती दिम नना लक्कादय ते दौ ती नना कि एकासे एन खेती पाती ननोन होले एंग्है जे उपजा रई आद दुगना ती हूँ बग्गे मना काला। एंगा गे 10 छटका मना लक्की रई, ते 20 छटका मन्ना चाही। एन्ने लेखा घोखन उइया। ते हुरमी ती मुन्द, ते हुरमी ती सेब्बा नलख इदिंग रई कि नीन लुड़कुड़िया काला बरा, लुड़कुड़िया काले बरे, होले असन नीन जे रअदय, नीन हनी लूरन धरे बचा टूड़ा गे अख़े काले। एरा बचा टूड़ा गे नीन अख़े काले एन्दरा हूँ के मनो कालो। होले नीन कोहाँ परदे दरा, नीन एका नलखम एकासे नन्ना रई, आ पत्त नू एकाम पोथी रई, आदिन नीन बचआ टूड़ा ओंगदय। जब बचे टूड़े लोहे होले, होले नीन एन्दरा रई लूरन हूँ धरे लोहे। एन्ने लेखा कत्था घोखन टूड़ुस तेंगा बिद्दका रअदस। ठीक रई? तो एन्ने लेखा कत्था बआ लगदस। अरा ईस बादस कि हुरमी उल्ला जेठे चमचम मलका। आस एरा जेठ नू जे एन्दरा मनी काली, बीड़ी मनी काली, बिड़ना मनी काली, बिड़ना मन्ना ती एन्दरा हुरमी तरा एकदम उल्ला उल्ला नी बिल्ली बिल्ली दिम मनी काली। एकदम सफा सफा एकदम बिल्ली ढेर चमचम ले बिल्ली मनी काली। तो अन्ने लेखा हुरमी चीज रई। तो अन्ने गा आस बादस कि ईद हुरमी उल्ला एन्ने लेखा मला रई। एकासे रई जेठ रई, जेठ ती फिर उसके बाद कट्टी काली, भादो हूँ बरी, अरा माघ हूँ बरी, पूस हूँ बरी, माघ हूँ बरी, फग्गु हूँ बरी काली, तो एन्ने लेखा उल्ला जे रई कट्टते काली। तो इदिंग बआ लगदस कि मला हुरमी उल्ला जेठे मला मनी, ठीक रई, एकाम काम पूस हूँ मनी काली, कातिक अंगहन हूँ बड़ा सब मनी। तो एन्ने लेखा उल्ला मला रई, तो एन्ने अक्कुन जे निंग्है सुख खिलपायत रई, तो एन्ने लेखा मा बाकी एंग्है हूँ सुख खिलपायत रई। अयंग बंग बगर कमवाचर दरा उइया चिच्चर, तो आ ढिबा नू ओनोन मोख़ा रई कालोन हुरमी उल्ला, एन्ने लेखा कत्था हूँ मल्ला। तो अरा बचा टूड़ा अरा ढिबा कमवा गे हूँ कत्था अख़ा। मेसर नखरा नलख नना संगे। कत्था बादस के संगे संगे नीम रआ, संगे संगे ओक्का इला, अरा नीम कत्था उठे नना। ओक्का इला कत्था कछनखरआ संगे। आस टूड़ुस बादस केरा कि बआ बेद्दस एन्दरा कि मेसर नखरा, मेसर नखरा की कत्था मंजा केरा कि रआ नीन ओन संगे होरमर संगे। ठीक रई? ओन संगे रई होले लूर बुद्धिन अख़य कि भाई ने एकासे नना लक्कानर, मल नना लक्कानर, एकासे उज्जा लक्कानर, एकासे रआ लक्कानर, ई कत्थन बढ़िया से दौ ती अख़े काली। एरा संगे संगे रअना ती ओन्टा फायदा ईद मने काली कि होरमर गे ओक्कना इलना ती दुखे सिखे ता जे कत्था रई आद अख़तारई, अरा अख़े हूँ काली कि नन्नर एकासे नलख नना लक्कानर। एकासे ढिबा कमवाना गे तौर तरीका जे रई, नाम एन्देर ढिबा कमवाना तरीका अख़दत। जोक्के कुँड़ुख़र रअनर के भाई एन्दरा हूँ मला मना लक्की तो लगे हनी मदगे नहनी पूंपन, मदगे पूंपन बेंदो दरा उइयोत, अरा अदिन ख़ैदो दरा अदिन बीस होचोत। अरा तीख़िल दाली उपजा मनो होले अदिन नाम बीस होचोत। इदिन नाम अख़ा लक्कादत, या बग्गे आलर इदिन दी अख़नर। अरा ढिबा इदी तिंग बरी, अन्नु हूँ ढिबा रई। अरे एरा लोहा कि ख़ल्ल उखड़ी नू नलख ननू आबोर जे रअनर उठी, आर जे बग्गे ढिबा कमवानर, अदी ती कई गुना, 100 गुना अदी ती बग्गे आलर जे रअनर, आर ओक्का ओक्का कमवानर। एकासे कमवानर ओक्का ओक्का, एकासे आर बचनर टूड़नर कोड़े ती होले आर साहेब आलर मन्नर कानर। जब साहेब आलर डीसी, एसपी लेखा मन्नर कानर, अरा इंजीनियर, डॉक्टर लेखा मन्नर कानर, होले आर कुर्सी नू ओक्का ओक्का कलमन चलवानर। आ कलम ती जे रई एन्देर टूड़का कुद्दना कागज नू, होले टूड़ना ती इदिंग आर गही ढिबा ख़क्खरई काली। ते इदिंग रई बुद्धि। तो आर बुद्धि ती अन्ने नलख नंजर, अरा आर बुद्धि ती नलख नना ती आर अन्ने लेखा लायक मंजर केरर, ख़ने आर ओक्का ओक्का दिम ढिबा कमआ लक्कनर। इया नू बअदस, उज्जना गही डहरेन निमन मनो पंगे, झारखंडीर बरा एकोत संगे संगे। कत्था बआ लक्कदस के अरा भाई नीन उज्जना गही डहरे रई, नीम अख़ोर कालोर होले हो सके थोड़ा सा दुख खिलपाय तो ठीक मनो, जैसे लग्गो नमा गे कि हाँ, ईद मल मना ओंगी, लेकिन एन्ने लेखा मना। अगर नीन अख़े काले नीन उज्जना बिज्जना गही कत्था दव ती, होले नीन आराम से उर्मी चीज सहड़ से नीन नलखन नना ओंगे। एन्ने लेखा कत्था ईस बअदस। ख़ने ईस संगे संगे कुँड़ुख़ारिन अरा जत्ता आदिवासी रअनर अरा झारखंड ता रऊ पर आलर रअनर, होरमार झारखंडी बाद अरा टूड़ुस बअदस कि बरा नाम ओन गुसन रओत अरा संगे संगे एकोत। एरा ओन्टा कत्था इया नू उदाहरण हूँ रई कि नम्है दिम एन्ने लेखा रई कि मान ले कि एंग्है सन ओन्टा ढिबा रई अरा निंग्है सन ओन्टा ढिबा रई। एन ढिबा निंगा गे चिदन होले निंग्है सन एड़े ढिबा मनो कालो, पहें एंग्है सन ढिबा नींदी मनो कालो, एन्दरा हूँ मल्ला। या नीन निंग्है ढिबा एंगा चिच्चकले, होले एंग्है सन ढिबा बग्गे मनो कालो, निंग्है नींदी मनो कालो। लेकिन लूर बुद्धि नू एन्ने लेखा मल्ला। निंग्है सन ओन्टा लूर रई, एंग्है सन ओन्टा लूर रई। एन एंग्है लूरन निंगन तेंगोन, अरा नीन निंग्है लूरन एंगन तेंगे, होले एन्दरा मनो कालो, निंग्है सन एड़े लूर मंजा केरा, एंग्है सन हूँ एड़े लूर मंजा केरा। पहें लूर बुद्धि जे रई आद घटरा मला, अरा निंग्है हूँ बुद्धि बढ़रा केरा, अरा एंग्है हूँ बुद्धि बढ़रा केरा। एन्ने लेखा दिम कत्थन टूड़ुस हूँ बअदस। एन्ने लेखा कत्था दिम मने खटोर एन्दरा गे तेज तजगर मन्नर कानर, आर ही कोनो मेद्दो कोहाँ रई मला। आर एन्दरा मंजका कुद्दनर, ओन गुसन ख़ोंड़हा दरा तंग्हा तंग्हा घोखन तेंगका कुद्दनर। अरा तर्क वितर्क नन्ते कानर। कि इदिन एकासे नन्ना रई, एकासे मल नन्ना रई, एन्दरा नन्ना रई, मल नन्ना रई, एन्ने नन्ना ती जे जमा खटवा जे रअनर आर तेजगर मन्नर कानर, आर ढेर बग्गे लूर बुद्धि अबो कत्थन हूँ अख़नर कानर। ख़ने आर गुसन ढेर बग्गे लूर मनी काली। एन्ने लेखा कत्था बअदरा दिम एन इन्ना ता टीपन मुंजा लक्कादन। अरा नेला जे रई पुना टीप होन्दरा बरोन ई बजे दिम 9:30 बजे लेखा नू, आ गुट्ठी नू एन्दरा बओन। अरा इदी गे जे हेबरना हनी जे मेन्ता रई, आद हूँ हनी मनो, अरा क्लास 10th की सिलेबस हूँ बरचा केरकी रई, नीम डिस्क्रिप्शन लिंक नू काला दरा डाउनलोड हूँ नना ओंगदर, अरा बचा टूड़ा हूँ ओंगा लक्कादर। ओन्टा और कत्था तेंगा लक्कादन, निमा गे एकासे लग्गिया, मला लग्गिया, नीम कमेंट हूँ नना, लाइक हूँ नना, नीम जासा लाइक नना ती दव लग्गिया, जरा हिम्मत बरी। अरा नीम कमेंट नना, एन्दरा समझ नू बरचा, मला समझ नू बरचा, एन्दरा कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, एन्ने लेखा कत्थन हूँ नीम तेंगका कुद्दा। अरा इदी संगे संगे आरो रई कि नीम फ्री नू नीम एग्जाम गे तैयारी नना बेद्ददर अरा जो ऑनलाइन टेस्ट चिआ बेद्ददर फ्री नू, तो एन्ने लेखा हूँ नीम नना ओंगदर। ओन्टा ऐप रई रंपा एकेडमी करके, असन नीम कालोर होले निमा गे जे रई हनी, नीन असन नीम काला ओंगदर, हनी नामे रई, ई रंपा एकेडमी करके हनी ओन्टा ऐप रई, असन नीम काला दरा, नीम हनी इदा, जे ऐप रई अदिन डाउनलोड नना ओंगदर, अइय्या नू काला दरा फ्री टेस्ट नीम चिआ ओंगदर नीम। निमा गे दव लग्गो, अदिगे हूँ डिस्क्रिप्शन, अदिगे जे हनी लिंक रई डिस्क्रिप्शन नू चिचका रई, असन काला दरा नीम डाउनलोड नना ओंगदर, अरा लाभ उठवा इदिगे। एन्ने लेखा बअदरा, इन्ना ता टीपन मुंजा लक्कादन, होरमारिन धैन बअदन कि नीम ई कोड़े ई घड़ी ता रहचकर, होरमारिन धैन बअदन, होरमारिन दव माखा, लेकिन मुंजा लक्कादन।